हे माते, ए बसौना असदहा आदमी से हमन ला मुक्ति दिला माते, मुक्ति दिला। मैं ह अमर हंव, मोला कोनो नी मारे सकय। कइसे कोंदा भैरा असन भोकवाय खड़े हवा बे? अब काय करबे रे भाई बुलठू, दुर्गा झांकी कार्यक्रम करवाबो कहत हवन, फेर दुर्गा कोन बनही, इही सोच के व्याकुल हवन। पोचकू भाई, मैं आ गेंव। अबे भोभला, तैं काबर आगे? दशहरा देखे बर आए हंव, काबर हंव? एहा कोन ए पोचकू भाई, बड़ लपराही मारत हे, फेर मार मुरसेट के घर डहर भेजबो फेर। अबे टेटकू, एहा मोर ममा के बेटा, एकर नाम हे भोभला। आज के दुर्गा झांकी में दुर्गा कोन बनही, तेला सोच। देख भाई पोचकू, मैं ठहरे डौका जात। डौका नहीं, लइका जात। हाँ, उही। मैं तो नहीं बने सकों, बता देत हवं। ओतने अकन टूरी मन के बीच में नहीं तो इज्जत के कबाड़ा हो जाही। मोरो ओइच हाल हे। चिपरू। अरे, मैं नहीं बने सकों यार, करिया बिलो आदमी हे, थोड़ा ना फबही यार दुर्गा बने मा। ये बात भी सही है। पोचकू भाई, मैं बन जाहूँ दुर्गा, फेर इनाम विनाम मिलही ना, त आधा पैसा ल मोला दे दहा। मैं नौरती करहूँ। अबे, तोर थोथना ल देखे हस? गुड़ाखू घसई अउ गुटका माखुर खवई में तोर दांत ह सफ्फा झर गे हवय। तैं ह बनबे का दुर्गा, तोला देख के लइका मन तको डरा जही। तोला नारद मुनि बना देबो भले। हव, हव। छोड़ ना भाई पोचकू, पारा के एको झन टूरी ल बना देबो दुर्गा, अउ दू चार झन टूरा मन ला खंगे बढ़े घलो बुला लेबो। हव, हव, इही ठीक रही। हव, ठीक हे ता, इसनेच करबो। ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः। उठ बेटा कोटनहा, आँखी खोल, तोर जैकपॉट लग गे ना। दादा ब्रह्मदेव, कहाँ मेरा सपटे रहा, सालों साल हो गे ना तपस्या करत। कहाँ हे तोर गोड़ई हा? नानचुक गोड़ई हे बेटा, नइ दिखय तोर आँखी म, भइगे रहन दे। बता, का वरदान चाहिए तोला? तोर करिया बिलवा शरीर ला गोरा बनाना हे? जिंदगी भर गुटखा, गुड़ाखू, तंबाकू, मंद मउहा पिए के बाद भी तोर किडनी ला पहलवान बनाना हे? बिना लोटा बहिर बट्टा जाए के वरदान चाहिए? सालों साल नइ नहाए के बाद भी तोर खसोहा बसौना शरीर म खुजरी खसर्रा मत होए अउ चकमकात रहय, तेकर वरदान चाहिए? बता, का वरदान चाहिए तोला? नहीं, नहीं, मोला ये सब नहीं चाहिए। मैं कभू झन बुढ़ांव, मोला अम्मर कर दे। नहीं बेटा, ये नहीं हो सकय, अउ कछु मांग ले। ठीक हे ता, कोई भी देवता, दानव, यक्ष, मनखे, पशु, पक्षी या फिर अउ कछु जीव मोला झन मारे सकय। तथास्तु। मैं तो अम्मर हो गेंव रे। अब तो मैं ह जम्मो देवता मन ला कमिया ओधाहूं गा। त्रिदेव ला बॉडीगार्ड बनाहूं। इंद्रदेव मोर घर म छारा छिटका दिही। वरुण देव घर ला बहारही। अग्निदेव मोर बर भात साग रांधही। अउ माखुर खया, माखुर खया नहीं प्रभु, महिषासुर। हाँ, महिषासुर। मूर्ख। अत्याचारी, तोर पाप के लोटा भर गे हवय। अब तोला कोनो नी बचाय सकय। मैं तो अम्मर हो गे हवं। मार प्रभु मार, मार ए करबोंगवा ला। या, रुक जावा प्रभु, रुक जावा। देखत हा प्रभु, ए महिषासुर हा मोर से वरदान पाए के बाद बनेच ऐंठियात हवय। फुटांगी मारत हे। नारायण, नारायण, प्रभु, एला आदि शक्ति माँ दुर्गा ही मार सकत हे। हमन जानत हन नारद जी, लेकिन हमन के जी खखवा गे ना। तुमन मोला नइ मारे सका, मैं ह तुमन ला बलशाली हवं। रा बेटा, तोरो जुगाड़ करत हवन। हे माँ दुर्गे, दर्शाम देहि, माँ दुर्गे, दर्शाम देहि। हे माते, ए बसौना असदहा आदमी से हमन ला मुक्ति दिला माते, मुक्ति दिला। मैं ह अमर हंव, मोला कोनो नी मारे सकय। अरे खसवाहा बसौना गतर के, जादाएच फुटानी मारत हस। त नी मारबो फुटानी, मैं तो सब्बो देवता मन ला कमिया ओधाहूं कहत रहेंव। तहूं चल, थोड़ दिन म धान लुवाई आ जाही, 10 झन के बुता ल तैं एक्के झन कर देबे, 250 रुपया रोजी दहां। का तोर अतने हिम्मत, मोला बनिहारी करवाबे? अब तैं नी बांचस, तोर पाप के करसी भर गे ना। या, या। आई। अब मजा आइस? या। या ले रोगहा। दादा, सिरतो निपट गे का बे, कल्लू काली मिर्च। अबे नहीं बे, वो ह टमाटो सॉस हे। अच्छा, अच्छा। त संगवारी हो, वीडियो अच्छा लागिस होही त वीडियो ला लाइक कर दिहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।